ओके दोनों लेके से लगाओ। ओके ओके नाउ चेक अलग अलग दिखा। रेड टू येलो ओके नॉट कमिंग रेड टू ब्लू ओके नॉट कमिंग गुड येलो ब्लू ओके नॉट कमिंग गुड रेड टू ग्राउंड ओके येलो टू ग्राउंड ओके गुड ब्लू टू ग्राउंड ओके गुड फारूक भाई रेड येलो चेक ओके ओपन क्लोज ओके रेड ब्लू ओपन क्लोज ओके येलो ब्लू ओपन क्लोज ओके रेड ग्राउंड ओपन क्लोज ओके येलो ग्राउंड ओपन क्लोज ओके ब्लू ग्राउंड ब्लू ग्राउंड नहीं आया ओके ओपन क्लोज क्लोज करके रखिए रेड देखो रेड आसे ओके लगा दे ब्लू देखो ब्लू लगा के रखिए रेड लगा के रखिए हाँ ग्राउंड ओके लगा के रखिए रेड देखो ओके येलो का ग्राउंड लगा के रखिए येलो ग्राउंड करिए येलो ओनली येलो ओके लगा के रखिए ओके ब्लू को ग्राउंड में लगा के रखिए हाँ फिर ब्लू क्यों नहीं आ रहा है नहीं आ रहा है नहीं लगा के रखिए ओपन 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 क्लोज ओके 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 हो गया अभी तीनों कोर को अलग